सोभोदेरो मां रिपोर्टर आरिफ़ अली ख़ा की जी रिपोर्ट जे मुताबिक़ सोभोदेरो जे समाजी अॻवान शबाना नाज़ शेख जे सॾ ते सोभोदेरो में सियासी समाजी अॻवान ऐं सिविल सोसाइटी मज़हबी तनज़ीमनि वकीलनि साफ़िन शहरनि पारां मासूम प्रिया कुमारीअ जी बाज़ियाबी ऐं शहीद जान मोहम्मद महिर जे शद अफ़ज़ल लुण जे कातिलियुनि ऐं सहुलियत कारनि जी गिरफ़्तारी लाइ सोभोदेरो महिराब तालका प्रेस क्लब सोभोदेरो ताईं रैली कढी प्रेस क्लब अॻियां टे कलाक धरणो हयो वियो जंहिंमें सियासी समाजी तनज़ीमनि शहरनि साफ़नि ऐं वकीलनि वॾी तइदाद में शिरकत कई फ़ात्मा फोड़ो केस जे सीनियर वकील एडवोकेट सफ़दर कर्नासो साफ़ी इतिहाद जे सदर रईस गुलाम हुसैन चांग जमाल महमूद खोड़ो सैद मोहसन अली शाह नकवी फ़क़ीर इमदाद सोलंगी शबाना नाज़ शेख पी पी लेडीस विंग अॻुवा अॻुवाण अग्वान समीना इरशाद चन्ना किफ़ायत शेख गुलाम फरीद्बी समेत सभई माण्हुनि शिरकत कई

साजिद मंगरियो इल्ताफ सेतियो ऐं ॿियनि ख़िताबु कंदे चयो त शहीद जान मोहम्मद महर ऐं अफ़ज़ल लुंड जे कातिरियुनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ जे कटड़े नियाणे फाही ते लटकायो वञे प्रिया कुमारीअ खे जल्द बाज़ियाबु करायो वञे